अरे यार, 25 नहीं, पूरे 1000 लेकर। अरे, 1000 में का होही पगला? आजकल 1000 में कुछु नहीं होवय। अरे, मुझे चक्कर आने लग गया। साली घलो 1000 में नहीं मानत हे। हे प्रभु! हे प्रभु! जूता लुकौनी, 500 जूता रहिथे। अरे बाप रे, ये तो 2000, धोती खोल रहा है। 3000 मांगथे। तोला कम से कम 11,000 दे ल लागही। हाँ, 11,000 ले रखत हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। साग के महंगा के देखे हम मन तो मछली में खाए हन भाजा। जान ल वो तोरो शादी बर बिहाव कब होही ते। तोर उमर के सबो तोर संगवारी मन के बिहाव होगे, लोग लइका होगे, तोर कब लगही कोन जनी। अब तिही बता न भाभी, मैं का करूँ, मोर कोई पसंद नहीं करत। मैं दरबा बर जाए बर तको तैयार हूँ। का बर दरबा बर जाबे हो? अतका मरते थोड़ी हवन। मोला तो लगथे तोर ऊपर कुछ शनि गिरे हवय, थोड़ी हवे। का शनि गिरे हे भाभी? कई झन बइगा तो दिखावत होगे, अभी तक तो कुछ नहीं होइस। कुछ ना कुछ तो कारण होहीच या, घर में देख ना, कुछ ना कुछ परेशानी लगे रहिथे। अउ तोर बड़े जी बहिनी के 10 साल होगे शादी होए, तो हम लोग लइका नहीं। कुछ कारण नहीं है भाभी, सब किस्मत के खेल है। नहीं यार, तभो ले मोर मन में थोड़ा सा शंका है, कुछ ना कुछ तो कारण है, तभे तो हम मन ह बात बात में थोड़ा बहुत झगड़ा होते रहता है। भाई बहनों, मैं नहा कर श्री राम, जय राम। साबुन उबुन लगा कर। श्री राम, जय राम, जय जय राम। धर्मिन दाई, लावो दान पुण्य करा कुछू। बैठ ना महाराज। या, कैसे उदास मन से गोठियाथस वो दाई? अच्छा। काला बताओं महाराज। बस, बस, बस दाई, मैं समझ गया। भगवान के दिए तोर घर में दौलत है, शोहरत है, इज्जत है, लेकिन परेशानी घलो बहुत है। अच्छा। भई महाराज, बस जे परेशानी है, मैं काला बताऊं। भाई ये मत बताओ, मत बताओ, मैं सब जानत हूँ। कुछ दिन पहले नोटबंदी के नाम लेके परेशान रहे हो और लाइन में लगे रहे हो। अभी सिलेंडर के नाम लेके 5 घंटा, 6 घंटा ले लाइन में लगत हो, तब ले नहीं मिलत है। अच्छा महाराज, ओला कोन नहीं जानत हे, तेला बतावत हस। नोटबंदी का हमरे मन बर रहिसे, सिलेंडर बर तो पूरा दुनिया परेशान है। ये फंस गया सीएम। बने कहात महाराज नोनी ह, पूरा दुनिया जानत ते बात ल ते बतात हस। भारी मिस्टेक हो गया सर। लेकिन ये बात ल नहीं जानत ना कि तोर शादी करे बर 5 साल होगे देखत देखत कोई लड़का नहीं आवत है। अच्छा। तोर बड़े बहिनी के शादी होए 10 साल होगे, लोग लइका अभी तक नहीं होए हैं। एकदम सही कहाथो महाराज, आप मन एकदम सही कहाथो। आप मन के सब बात एकदम सही छे, लेकिन एकर कुछ निवारण बता दो महाराज, हमन एकदम एकर मारे परेशान हवन। अउ कतको बइगा गुनिया करवा डरेन, बीसों हजार तक खर्चा हो गया। रुको जरा। ते फिकर मत कर, मोर कर का चीज के उपाय नहीं है वो। अभी हाल के बात है, सिलेंडर के नाम से परेशान रहिसे, मोर कर उपाय पूछे ले, मैं ओला बताएंव तुरंत उपाय ला। तीनों बहू ओकर खाली रहा, सब ला गोबर बिनवाए बर भेजेंव। दू खरही हो गए, तत्काल एक खरही ला 5000 में बेचिस हे। ये फंस गया सीएम। सुन के ओकर पड़ोसी आगे मोर कर, उहू मन सिलेंडर के नाम से परेशान रहिसे, उहू मन ला उपाय बताएंव। मैं कहेंव चूल्हा में आगी बारे कहेंव, छेना लकड़ी नहीं है महाराज की। मैं कहेंव तुरंत जाओ पड़ोसी घर ले चुरा के लानो। ऐसे ऐसे उपाय बताता हूँ। ए बेटी, उसने नहीं कहा। चल, चल, के जा, चल, चल। ले, कैसे करबे वो लइका जाते, छोड़ हटा। मोला का करना है, बाद में तुही मन पछताहू। लइका के बात ल ध्यान मत दो महाराज, उपाय बताओ। उपाय टेंशन मत ले, 5000 तुरंत व्यवस्था कर। अभी ऐसे ऐसे मंत्र पढ़हूँ, शनि गिरह बाधा जतका भी होही, तोर घर से हजारों कोस दूरिहा चल दिही। ये झूठ है, झूठ है, झूठ है। ठीक है, मैं राख महाराज। ला, ला, जल्दी ला, मैं मंत्र पढ़े चालू करत हूँ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। अच्छा महाराज, बिहाव वाला मंत्र पढ़त हस? ए जो काकर बिहाव होवत तेला बता, जेमा मंत्र पढ़त हस। बोलो, बनोगे सीएम एक दिन के लिए। तोर बुआ के बिहाव होही वो नोनी, अब वइसे इहीच मंत्र भर नोहे। अभी मैं कई ठन मंत्र पढ़हूँ, अभी पूरा अभी आधा नहीं होए हे। तुम लोगों को शायद पता ना हो कि मैं कितना घटिया और कमीना किस्म का आदमी हूँ। मैं देवत हँव महाराज, ते काबर अतका हड़बड़ी म हवस? वो बात नहीं हो, का है मोला सबके चिंता रहिथे, जतके जल्दी सबके काम हो जाए, इसी। झगड़म बगड़म मांगड़म झांगड़म। आप कहाँ के ज्ञानी बाबा? महाराज के चक्कर में पड़े हमर परिवार ह। ये बड़ी अच्छी बात कही आप। यह काय मंत्र है महाराज, कुछ समझ नहीं है। तोला समझ आ जातिस त तिही उपाय निकाल डरतेस वो। ये मंत्र ल पढ़े बर, सीखे बर मैं कहाँ-कहाँ गे हँव तोला पता है? चुप रनिया, सही कहाथे, ते कइसे ओकर मंत्र ल जान डरबे? देख, ये लड्डू देवत हँव, ये मामूली लड्डू नो हे। एला एक ठन ला संझा, एक झन ला बिहनिया खाबे, ओकर बाद का इंजीनियर, का डॉक्टर, का हीरो, बड़े-बड़े आदमी के लाइन लग जाही। ओकर बाद में तोला सोचना है कि कोन ला पसंद करना है, कोन ला पसंद नहीं करना है, ठीक है? ओम धर्म। ले त मैं निकलत हँव, ठीक है? रहा ना महाराज, पाँव तो परन दो। 5000 दे देस ना, आशीर्वाद तोला ऑनलाइन प्राप्त होत रही, टेंशन बिल्कुल मत ले, पाँव पड़े वो नहीं करे। अब आएगा मजा खेल का, बहुत मजा आएगा। हेलो। अब बता ना रे, काबर बार-बार फोन लगात रहेस? हाँ, ओ एक झन महाराज तुम्हरे घर गिस ना, ओ काय कहत रहिस हे? अरे, घर के सनी बात ल सब ल सही-सही बताइस, त ओकरे उपाय करिस त 5000 दे हूँ। 5000 दे दे। ओ का सही-सही बताइस तेमा 5000 दे दे? ओला सबे ल मैं बता रहे हँव। ओ इही जगह बइठे रहिस हे। पूछिस त मैं बता देंव एक-एक ठन तुम्हर खानदान के बारे में, अउ तोर शादी नहीं होवत तेकर बारे में। ओकरे बर तो फोन लगात रहेंव तोला। देखा आपने लापरवाही का नतीजा। ए टूरी हा काला-काला खेलत रथे, दिन भर बगरात रथे रे। पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं है रे तोर। काका, गर्मी छुट्टी हो गई, त नहीं खेलूं का? वाह रे टूरी, बिकट चढ़ गए है सब। कब कर भी हो जे? ए बुआ के वजह में तो एकदम हलाकान हो गई। एक काम करथों, एक झन महाराज ला बुलाथों, तहान ओकर बिहाव करवा दूँ, ये तो शादी करवा दूँ। बस, हवा निकल गई।